जय हिंद दोस्तों। आज हम बताएं कि आधार कार्ड के डाउनलोड कैसे कइल जाला अपने मोबाइल में, वो भी बहुत ही आसान तरीका से। यदि आप लोगों के ये वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक और शेयर कर देवे। तो आधार कार्ड के डाउनलोड करने का सबसे आसान तरीका ये बाटे कि अपने प्ले स्टोर में जाके आप लोगों के सर्च करे बाटे, माई आधार सर्च करे के बाटे। आप लोगों के स्क्रीन पे एक माई आधार नाम की एप्लीकेशन आ जाएगी, आप लोगों के डाउनलोड कर लेके बाटे। एप्लीकेशन के डाउनलोड करने के बाद ये ऐप के ओपन करे के बाद गेट स्टार्टेड करे के बाटे और आई कंसेंट पर क्लिक करे के बाद ताकि द ई कॉपी ऑफ योर आधार विल बी डाउनलोडेड इन पीडीएफ फॉर्मेट, मतलब कि आप लोगों का जो आधार कार्ड ही बाटे वो पीडीएफ फॉर्म में डाउनलोड हो जाएगी। यहाँ पर ओपन बटन पर क्लिक करे के बाटे। यहाँ पे एग्जांपल पे कुछ दिखाइले बाटे कि जो आप लोगों का आधार कार्ड बाटे वो जो पीडीएफ फॉर्म बा वो लॉक होई, तो ओके खोले करतीन आप लोगन के अपन नाम जोन बा, स्टार्टिंग के नाम जोन बा ओके कैपिटल लेटर में लिखे बा और अपन डेट ऑफ बर्थ लिखे के बाटे। जैसे कि यहाँ पर दिखावता कि दिस फाइल इज प्रोटेक्टेड, आप लोगन का जो नाम बाटे वो नाम के कैपिटल लेटर और अपन डेट ऑफ बर्थ आप लोगन के यहाँ पर भरे के बाटे। अपन कैपिटल लेटर में नाम और डेट ऑफ बर्थ भरने के बाद ओपन बटन पर क्लिक करे के बाद अब यहाँ पर दिखावता कि आप लोगों का जो आधार कार्ड बाटे वो आप लोगों के स्क्रीन पर दिखावता है। यहाँ पे हमारे इस तरह से आप लोग अपने मोबाइल से अपन आधार कार्ड के जब चाहे जहाँ भी चाहे तहाँ पे डाउनलोड कर सकेंगी और यहाँ से अपने गूगल ड्राइव में ऊपर से करके प्लस पर सेव भी कर सकेंगी। कि वीडियो अच्छा लगल हो तो वीडियो के लाइक और शेयर कर दी और चैनल के सब्सक्राइब भी कर देवें। धन्यवाद।